জনপদ থেকে অলিগলি শিল্পাঞ্চলের সর্বত্র আমরা আছি সত্যের মুখোমুখি। শিল্পাঞ্চলের সেরা খবর, সেরা তথ্য, সেরা বিশ্লেষণ। ইন্দাস নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। নমস্কার, শিল্পাঞ্চলের বিভিন্ন গুরুত্বপূর্ণ খবরাখবর নিয়ে শুরু করছি আজকে ইন্দাস নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। সঙ্গে আমি রুমকি। চলে যাবো সরাসরি বিস্তারিত খবরে। বৃহস্পতিবার বিভিন্ন রাজনৈতিক দলের প্রতিনিধিদের নিয়ে জেলা শাসকের দপ্তরে এক বিশেষ বৈঠক করা হয়। এদিন এই বৈঠকের মুখ্য উদ্দেশ্য ছিল ভোটার তালিকায় যাদের নাম নেই বা যাদের ভুল ত্রুটি আছে সেই সব সংশোধনের কাজ চালু করা হচ্ছে। এই বিষয়ে এদিন এই বৈঠক করা হয়। কিন্তু আমরা বিগত কয়েক বছর ধরে দেখছি যে 11টা থেকে একটা যে শিডিউলগুলো দেওয়া হয় ওখানে ভোটার যারা পাঠাই আমরা তাদেরকে মিসবিহেভ করে। এই তো এইমাত্র এলাম, দুপুরবেলা এলাম, খাবো না, দাবো না, বসো একটু। এই বিহেভগুলো যেন একটু চেঞ্জ হয়েছে। ওটাই বলছি যে সেখানে 3টা থেকে 5টা করুন, তাহলে ওদের ওই প্রবলেমটা, খাবো না, খেয়ে এসছিস, রান্না করে এসছি, এখনই এলাম। डिवीजन ऑफ इलेक्टोरल रोल्स को लेकर एक मीटिंग की गई जहां पे सब पॉलिटिकल पार्टीज़ के रिप्रेजेंटेटिव उपस्थित थे। वहां पे उनको बोला गया कि हमारा स्पेशल समरी रिवीजन ऑफ इलेक्टोरल रोल्स शुरू हो रहा है। उसमें टोटल 7 कैंपेन डेट्स हैं। उस 7 कैंपेन डेट्स में 11 से 4 बजे तक हमारे BLOs उपस्थित रहेंगे अपने अपने पोलिंग स्टेशन में। और उसके साथ अन्य दिनों में जो स्पेशल कैंपेन डेट्स है वो छोड़कर दूसरे दिनों में 12 से 2 तक हमारे BLOs उपस्थित रहेंगे। जो भी फॉर्म 6, फॉर्म 7, फॉर्म 8, फॉर्म 8A मतलब नाम को समाविष्ट करना, डिलीट करना या फिर करेक्शन करना या फिर एक AC से दूसरे AC तक ले जाना या फिर एक ही पार्ट से दूसरे पार्ट में लेके जाना, ये सब काम हम फिर से, ये वैसे तो कंटिन्यूस अपडेशन में होता ही है, लेकिन एक गवर्नमेंट इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया का और हमारे CEO ऑफिस का एक स्पेशल थ्रस्ट रहता है जिसमें ये पूरे काम करने के लिए अभी ये स्पेशल समरी रिवीजन ऑफ इलेक्टोरल रोल्स हो रहा है। ये पूरा काम 1.5 महीने तक चलेगा। मैं एग्जैक्ट डेट्स आपको मैं थोड़ी देर में बता दूंगा, ताकि जो भी मतलब लोगों के पास वोटर ID वगैरह नहीं है वो लोग यहाँ पे अप्लाई कर सकते हैं। इसके साथ साथ इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया ने NVSP नेशनल वोटर सर्विस पोर्टल बोल के एक पोर्टल खोला गया है जहाँ पे आप डायरेक्टली ऑनलाइन भी अप्लाई कर सकते हैं। और इसको ही लेकर सब पॉलिटिकल पार्टीज़ के साथ मीटिंग हुई और उनको बोला गया है कि किसी का नाम डिलीट करना है या फिर किसी का नाम ऐड करना है। और जिस युवक का 1/1/2022 में 18 साल पूरे हो रहे ऐसे लोगों का वो अप्लाई फॉर्म 6 के तहत वो अप्लाई कर सकते हैं। इसी को लेकर आज सब पॉलिटिकल पार्टीज़ के साथ मीटिंग हुई। जिले में कितने लोगों का नाम डिलीट किया जाना, ऐसा कुछ रिकॉर्ड है? हमारे पास वो फिगर नहीं है अभी तक। ये स्टेट इलेक्शन कमीशन अंडर चीफ इलेक्शन कमीशन একটা মিটিং ডেকেছিল সব রাজনৈতিক দলদের নিয়ে। সেই রাজনৈতিক দলদের নিয়ে মিটিং ডাকা, সামারি स्पेशल सामारी रिवीजन मतलब हर एक साल सामारी रिवीजन होता है, मतलब हर एक और प्रत्येक बचरे ভোটার লিস্টে সামারি রিভিশন হয়। এবারে সামারি রিভিশনে 1 মাস ধরে চলবে, 1 নভেম্বর থেকে 28 নভেম্বর অবধি। বুথে বুথে প্রত্যেকটা বুথে BLOরা বসবে, সঙ্গে BLOরা বসবে। BLOরা মানে পার্টি রিপ্রেজেন্টেটিভ, BLO হচ্ছে সরকারি রিপ্রেজেন্টেটিভ। DM साहब का आज हम लोग का पहला सर्वदलीय बैठक है। सब लोग का इंट्रोड्यूस हुआ है एक दूसरे का, जो ऑल पार्टी के लोग आए हुए थे। साथ ही साथ वोटर लिस्ट के बारे में चर्चा हुआ। 1 नवंबर से वोटर लिस्ट हम लोग का मिलेगा और 1 नवंबर से शुरू भी होगा। खास करके जो BLO लोग जो बैठते हैं, तो BLO लोग बहुत सारे लोग तो एक जैसे नहीं होते। कुछ BLO ऐसे हैं जो काम को नहीं कर करके टाल बहाना करते हैं कि अभी खाना खाने का टाइम हो गया, अभी फॉर्म नहीं लेंगे। तो हम लोगों ने 12 बजे से 2 बजे का रखा है, ताकि इस समय वो लोग BLO वाला जो लोग फॉर्म भर करके जाएंगे उन लोग को ले। और जो हम लोग इलाके में जो डेथ हो गया है, जो लोग का वोटर लिस्ट में अभी तक नाम चढ़ा हुआ बहुत सारा है, वो अभी तक कट नहीं पा रहा। हम लोग अगले बार भी DM साहब को बोले थे, इस बार भी ये बात हम लोग। ইন্দাস নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। ইন্দাস নিউজের সময় এখন একটি ছোট্ট বিরতি।
अब अपने कैरियर को लेकर न करें आप कोई चिंता और न ही कोई फिक्र, क्योंकि अब है आपके पास अपने सुनहरे भविष्य के सपने को साकार करने का एक बेहतरीन कॉलेज, आसनसोल इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड मैनेजमेंट पॉलिटेक्निक, affiliated to West Bengal State Council of Technical and Vocational Education and Skill Development and approved by AICTE New Delhi. Asansol Institute of Engineering and Management Polytechnic, Civil Engineering, Computer Science and Technology, Electrical Engineering, Mechanical Engineering और माइनिंग पे एडमिशन चल रहा है। Come and join the #1 Asansol Institute of Engineering and Management Polytechnic, having a pool of highly qualified and experienced faculty members, well-refined and suitable teaching methodology, highly modernized laboratories, well-facilitated workshops, high-tech classroom sessions, well-stocked information center with famous technical books, high-tech IT centers with 7th-generation computers, full hygienic and nutritional mess, games and sports, and having full secured campus. डिप्लोमा स्तर की सर्वश्रेष्ठ तकनीकी शिक्षा प्रदान करने वाला एक सर्वोत्तम केंद्र, आसनसोल इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड मैनेजमेंट पॉलिटेक्निक, लीडिंग यू टुवर्ड्स अ ब्राइट फ्यूचर, बागबंदी रोड नियर घगरबुरी मंदिर, काली पहाड़ी, आसनसोल। फोन 8001500263। গ্রিন আসানসোল, ক্লিন আসানসোল। আপনাদের শহর আসানসোলকে রাখুন সবুজ ও সতেজ, আর থাকুন সুস্থ ও স্বাস্থ্যবান, কারণ হেলথ ইজ ওয়েলথ। शहर आपका अपना है, इसे साफ रखना हमारा दायित्व है। দিনের পর দিন পরিবেশ দূষণ বেড়ে যাচ্ছে, এর কারণ শুধুমাত্র আমরাই এবং আমাদের অভ্যাস, যার কারণে আমরা নানান রকম রোগে আক্রান্ত হচ্ছি। তাই আপনার আশেপাশের এলাকা পরিষ্কার রাখুন এবং থাকুন সুস্থ। आसनसोल नगर निगम द्वारा जनहित में जारी। पॉलिथीन सड़क के किनारे यहाँ वहाँ न फेंकें और अपने परिवेश को रखें स्वच्छ। যেখানে সেখানে নোংরা না ফেলে অতি অবশ্যই ডাস্টবিনের ব্যবহার করুন। धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है। सिगरेट, गुटखा जैसे जानलेवा पदार्थ का सेवन ना करें। संकल्प लें, ना धूम्रपान करेंगे और ना ही करने देंगे। মাত্র কয়েকটি পদক্ষেপ আপনার শরীরের জন্য, যার ফলে আপনি থাকতে পারেন চিরসুখী ও স্বাস্থ্যবান। তাহলে সবাই আসুন, মিলে জাগরিত হই এবং প্রচুর পরিমাণে গাছ লাগাই। গ্রিন আসানসোল, ক্লিন আসানসোল। নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। ফিরে এলাম বিরতির পর। শুক্রবার পশ্চিমবঙ্গ আশাকর্মী ইউনিয়নের পক্ষ থেকে বিভিন্ন দাবি দাওয়া নিয়ে জেলা শাসকের দপ্তরের সামনে বিক্ষোভ প্রদর্শন করে। এদিন আশাকর্মীরা দাবি করে তাদের বেশি বেশি কাজ করতে হচ্ছে, কিন্তু তারা ঠিক মতন বেতন পাচ্ছেন না। তারা জেলা শাসকের দপ্তরের সামনে ঠিক মতন বেতন সহ অন্যান্য দাবি নিয়ে এই বিক্ষোভ প্রদর্শন করে। পারিশ্রমিক অবিলম্বে এককালীন দিতে হবে। মাসে প্রথম আসামি ভাতা ইনসেন্টিভ টাকা দিতে হবে। কোভিড ভ্যাকসিনের টাকা অবিলম্বে দিতে হবে। বোনাস ও ভোটে দিতে হবে। করোনা আক্রান্ত আশাকর্মীদের বীমার টাকা 1 বছর আটকে রাখা কোনো প্রশাসনের জবাব দাও। করোনা আক্রান্ত আশাকর্মীদের বীমার টাকা 1 বছর আটকে রেখেছে কেন? দিনের পর দিন আশাকর্মীদের উপর প্রকল্প বহির্ভূত কাজ চাপানো বন্ধ করো। আমাদের যে দাবিগুলো বললাম, এই দাবি নিয়ে আমরা এসেছি। আমাদের ইনসেন্টিভ ঠিক মতন হচ্ছে না। 4 মাস, কোথাও 6 মাস, কোথাও 7 মাস, কোথাও বোনাস পাইনি। আমাদের টাকা মানে বাকি রাখা চলছে, সব জায়গাতেই টাকা দিচ্ছে, কিন্তু আশাকর্মী বেলাতে টাকা নাই। আর আমাদের কাজের বোঝা দিনের পর দিন চাপিয়ে যাচ্ছে। হঠাৎ মানে যেটা স্বাস্থ্য দপ্তরের অর্ডার নাই, তা সত্ত্বেও আমাদের হঠাৎ করে বিএমএইচরা বলছে তোমাদের নাইট ডিউটি করতে হবে, তোমাদের এই কাজ করতে হবে। এইগুলো তো চলবে না। আমাদের অর্ডার আছে, অর্ডারের বাইরে আমরা কাজ করব না। অর্ডারে যে কাজ করছি সেই কাজেরও টাকা আমরা পাচ্ছি না ঠিক সময় মতন। যাদের বেশি বেশি মায়না তাদের হয়ে যাচ্ছে, আমাদের 2000-3000 টাকা মায়না পাচ্ছে না। এমন পরিস্থিতি হচ্ছে আমাদের আশাকর্মীদের মানসিক মানে একটা চাপে চলেছে, সংসার চালাবে কি করে।
অনেক মেয়ের আছে স্বামী নাই, অনেক মেয়ে বিধবা, অনেক মেয়ে ডিভোর্সি, অনেকের স্বামী হয়তো কাজ করে না, এই কটা টাকাই আমাদের সম্বল। সেই টাকাও যদি ঠিক মতো না দেয় তাহলে আমাদের কি, আমরা কাজ করে চলেছি, আমরা সময় মতো কাজ করছি, কিন্তু আমাদের টাকা কেন দেওয়া হচ্ছে না তার দাবিতে আমরা আজকে এসেছি স্যারের কাছে। কি কি জিনিস এখনো পাননি আপনারা কাজ করে? ভোটের ডিউটি তো আমাদের করার টাকা দেয় না। যখন ট্রেনিং দেওয়া হয় তখন বলে যে এত টাকা পাবে, এত টাকা পাবে, তারপর টাকা আনতে গিয়ে তো জুতো মানে চলে যায়, টাকা পাই না। ভিডিও বলে ওর কাছে যাও, ও বলে ওর কাছে যাও, এইরকম হয়নি। 1 লাখ টাকা আমাদের আগের বারে যারা হয়েছে করোনা যে টাকা, সেই টাকা আমাদের আগের বছরে মেয়েরা পায়নি 2020, আর 2021-এর টাকাও আমাদের কাগজপত্র জমা হয়ে গেছে। 2021-এ যারা হয়েছে করোনা আক্রান্ত হয়েছিল তাদের টাকারও কোনো উচ্চ বাচ্চা নেই। আপনার নাম বলে দিন। আমার নাম অনিমা বর্মন, কাকসা ব্লক আশাকর্মী। নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। শুক্রবার চেম্বার্স অব কমার্সের এক প্রতিনিধি দল পুলিশ কমিশনারের সাথে দেখা করতে যান। এদিন বণিক সভার সদস্যরা জানায়, আসানসোল বাজারে যেভাবে ফুটপাত বেড়ে চলেছে তাতে বাজারের দোকান মালিকেরা বহু অসুবিধা হচ্ছে। তাই এদিন বণিক সভার সদস্যরা কমিশনারের সাথে দেখা করে এবং এই বিষয়ে পদক্ষেপ নেওয়ার জন্য আবেদন জানায়। जब आएंगे पार्वती होटल में बैठेंगे, थोड़ा देर काम का बात करेंगे, फिर जाएंगे। नियम कर लीजिए। दीदी एक्चुअली फोटोग्राफर है। वाह, সবাই জানেন 11 ডিসেম্বর থেকে 19 ডিসেম্বর ছিল, কিন্তু কর্পোরেশনে অ্যাপ্লাই করার পরে এই কর্পোরেশন আমাদের চিঠি দিয়ে জানিয়েছে যেটা সাবজেক্ট টু অ্যাপ্রুভাল অফ ডিএম অর সিপি। ওই জন্য আমরা এই পারমিশনের জন্য আমরা সিপির কাছে এসেছিলাম যে ওনার সঙ্গে ডিসকাস করার জন্য। কারণ বিফোর পূজার আগে যা কোভিডের যা ছিল তার থেকে 27% কোভিড বেড়ে গেছে। তো এই জন্য সব প্রশাসনও অ্যালার্ট হয়েছে, বিভিন্ন যেগুলো যেখানে জমায়েত হওয়ার বা যেখানে কোভিড স্প্রেড করার ইয়ে আছে সেগুলোকেও রেস্ট্রিকশন করছে। এই জন্য সিপি সাহেবের সঙ্গে খুব সুন্দর আলোচনা, উনি বললেন যে একটু পজিশন দেখে আপনারা প্রসিড করুন, আদারওয়াইজ যে কোনো আমরা পারমিশন দিতে এখন পারবো না, পরিস্থিতির ওপর ডিপেন্ড করে আমরা করব। তো নভেম্বরে আপনার সিচুয়েশন দেখে ফার্দার অ্যাপ্লাই করুন, এবং এখন থেকে কোনো কিছু আমরা এনওসি বা কিছু দিতে পারবো না। তার জন্য আমাদের এই যে ট্রেড ফেয়ার হওয়ার কথা ছিল, এটা গভর্নমেন্টে পারমিশন না পাওয়ার জন্য আমরা সেটাকেও আমরাও ডেফার্ট করবো, সিচুয়েশন দেখে তারপর ফার্দার আমরা ডেটটা আমরা ঠিক করব। এটাই আমাদের একটা ভাইটাল ইস্যু ছিল। নাম্বার নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। ইন্ডাস্ট্রির সময় এখন একটি ছোট্ট বিরতি। अब अपने कैरियर को लेकर न करें आप कोई चिंता और न ही कोई फिक्र, क्योंकि अब है आपके पास अपने सुनहरे भविष्य के सपने को साकार करने का एक बेहतरीन कॉलेज, आसनसोल इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड मैनेजमेंट पॉलिटेक्निक, affiliated to West Bengal State Council of Technical and Vocational Education and Skill Development and approved by AICTE New Delhi. Asansol Institute of Engineering and Management Polytechnic, Civil Engineering, Computer Science and Technology, Electrical Engineering, Mechanical Engineering और माइनिंग पे एडमिशन चल रहा है। Come and join the #1 Asansol Institute of Engineering and Management Polytechnic, having a pool of highly qualified and experienced faculty members, well-refined and suitable teaching methodology, highly modernized laboratories, well-facilitated workshops, high-tech classroom sessions, well-stocked information center with famous technical books, high-tech IT centers with 7th-generation computers, full hygienic and nutritional mess, games and sports, and having full secured campus. डिप्लोमा स्तर की सर्वश्रेष्ठ तकनीकी शिक्षा प्रदान करने वाला एक सर्वोत्तम केंद्र, आसनसोल इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड मैनेजमेंट पॉलिटेक्निक, लीडिंग यू टुवर्ड्स अ ब्राइट फ्यूचर। बागबंदी रोड नियर घगरबुरी मंदिर, काली पहाड़ी, आसनसोल। फोन 8001500263।
গ্রিন আসানসোল ক্লিন আসানসোল। আপনাদের শহর আসানসোলকে রাখুন সবুজ ও সতেজ, আর থাকুন সুস্থ ও স্বাস্থ্যবান, কারণ হেলথ ইজ ওয়েলথ। शहर आपका अपना है, इसे साफ रखना हमारा दायित्व है। দিনের পর দিন পরিবেশ দূষণ বেড়ে যাচ্ছে। এর কারণ শুধুমাত্র আমরাই এবং আমাদের অভ্যাস, যার কারণে আমরা নানান রকম রোগে আক্রান্ত হচ্ছি। তাই আপনার আশেপাশের এলাকা পরিষ্কার রাখুন এবং থাকুন সুস্থ। आसनसोल नगर निगम द्वारा जनहित में जारी। पॉलिथीन सड़क के किनारे यहाँ वहाँ न फेंकें और अपने परिवेश को रखें स्वच्छ। যেখানে সেখানে নোংরা না ফেলে অতি অবশ্যই ডাস্টবিনের ব্যবহার করুন। धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है। सिगरेट, गुटखा जैसे जानलेवा पदार्थ का सेवन न करें। संकल्प लें, ना धूम्रपान करेंगे और ना ही करने देंगे। মাত্র কয়েকটি পদক্ষেপ আপনার শরীরের জন্য, যার ফলে আপনি থাকতে পারেন চিরসুখী ও স্বাস্থ্যবান। তাহলে সবাই আসুন, মিলে জাগরিত হই এবং প্রচুর পরিমাণে গাছ লাগাই। গ্রিন আসানসোল ক্লিন আসানসোল। নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। ফিরে এলাম বিরতির পর। শুক্রবার থেকে শুরু হলো আসানসোল রবীন্দ্র ভবনে ভোটার তালিকা সংশোধন করার প্রশিক্ষণ। আগামী 1 নভেম্বর থেকে বিভিন্ন বুথের ভোটার তালিকার সংশোধনের কাজ শুরু হবে। তাই রবীন্দ্র ভবনে বিভিন্ন বুথে কিভাবে সংশোধনের কাজ করা হবে সেই বিষয়ে এদিন প্রশিক্ষণ দেওয়া হয়। এক ধরনটাই যদি কম থাকে তার শুধুমাত্র তাকেই জায়গা দেবেন। বাদ বাকি যার এই 3 ধরনের কাগজ সব ঠিকঠাক থাকবে তাকে আর দয়া করে ছুটিয়ে মারবেন না, আর আমাদের হিয়ারিং মেনু তো ঠিক আছে। একটু বিশেষ জিনিস ফর্ম 6 নিয়ে 2-3টা জিনিস একটু আপনাদের বলা। ঠিক আছে, পরে দিকে ফর্ম 6 এ কে জমা দিতে পারে। ফর্ম 6 জমা দিতে ফর্ম 6 এ কিন্তু অ্যাপ্লাই করার জন্য সই করতে হবে। যিনি নাম মেয়ের নাম তুলতে গেলে মেয়েকেই সই করতে হবে। অর্থাৎ এটা ফর্ম দিয়ে কোনো গল্প এটা কিন্তু ছয়টা নেই, এটা মাথায় রাখতে হবে। এটা কি নিয়ে এটা 2022 অর্থাৎ যাদের বয়স 1-1-2022 18 বা তার বেশি হয়েছে তাদের ভোটার লিস্টের নাম তোলার জন্য আমাদের কাজ শুরু হচ্ছে। কাজ হবে 1 জানুয়ারি থেকে 1 নভেম্বর থেকে 30 নভেম্বর পর্যন্ত। বুথে বুথে আমাদের বিএলওরা প্রত্যেক দিন বসবেন। শনিবার রবিবার বসবেন 11টা থেকে 4টে, অন্যান্য দিন বসবেন বেলা 12টা থেকে 2টো অবধি। এখানে যারা প্রথম নাম তুলছেন, যাদের বয়স 14-18 হয়েছে, তারাও যেমন নাম তোলার জন্য দরখাস্ত করতে পারবেন। যারা আগে অন্য বিধানসভা থেকে এই বিধানসভায় এলাকায় এসছেন ট্রান্সফার হয়ে, তারাও নাম তোলার সুযোগ পাবেন। যাদের ভোটার কার্ড বা ভোটার লিস্টে কোনো ভুল আছে সেই নামগুলো কারেকশন করার সুযোগ তারা পাবেন, এবং অন্য পার্ট থেকে যারা আসছেন তারাও পাবেন। আমরা আজকে আমাদের বিএলওদের বিভিন্ন ট্রেনিং দিলাম, তাদেরকে টোটাল বিষয়টা বুঝিয়ে দিলাম। তারা আগামীকাল থেকে 1 তারিখ থেকে কাজ শুরু করবেন, এবং শুধুমাত্র সরকারি ছুটির দিন বাদে বাকি সব দিনেই আপনারা নির্দিষ্ট বুথে পাবেন। সেই কথাই আমরা আজকে জানিয়েছি এবং তাদেরকে সেই বিষয়ে আজকে ট্রেনিং দেওয়া হয়েছে। থ্যাংক ইউ। নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। ইন্ডাস্ট্রির সময় এখন একটি ছোট্ট বিরতি। अब अपने कैरियर को लेकर न करें आप कोई चिंता और न ही कोई फिक्र, क्योंकि अब है आपके पास अपने सुनहरे भविष्य के सपने को साकार करने का एक बेहतरीन कॉलेज, आसनसोल इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड मैनेजमेंट पॉलिटेक्निक, affiliated to West Bengal State Council of Technical and Vocational Education and Skill Development, and approved by AICTE New Delhi. Asansol Institute of Engineering and Management Polytechnic, Civil Engineering, Computer Science and Technology, Electrical Engineering, Mechanical Engineering. और माइनिंग पे एडमिशन चल रहा है। Come and join the #1 Asansol Institute of Engineering and Management Polytechnic, having a pool of highly qualified and experienced faculty members, well-refined and suitable teaching methodology, highly modernized laboratories, well-facilitated workshops, high-tech classroom sessions, well-stocked information center with famous technical books, high-tech IT centers with 7th-generation computers, full hygienic and nutritional mess, games and sports, and having full secured campus. डिप्लोमा स्तर की सर्वश्रेष्ठ तकनीकी शिक्षा प्रदान करने वाला एक सर्वोत्तम केंद्र, आसनसोल इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड मैनेजमेंट पॉलिटेक्निक, लीडिंग यू टुवर्ड्स अ ब्राइट फ्यूचर।
बागबंदी रोड नियर घगरबुरी मंदिर, काली पहाड़ी, आसनसोल। फोन 8001500263। গ্রিন আসানসোল, ক্লিন আসানসোল। আপনাদের শহর আসানসোলকে রাখুন সবুজ ও সতেজ, আর থাকুন সুস্থ ও স্বাস্থ্যবান, কারণ হেলথ ইজ ওয়েলথ। शहर आपका अपना है, इसे साफ रखना हमारा दायित्व है। দিনের পর দিন পরিবেশ দূষণ বেড়ে যাচ্ছে। এর কারণ শুধুমাত্র আমরাই এবং আমাদের অভ্যাস, যার কারণে আমরা নানান রকম রোগে আক্রান্ত হচ্ছি। তাই আপনার আশেপাশের এলাকা পরিষ্কার রাখুন এবং থাকুন সুস্থ। आसनसोल नगर निगम द्वारा जनहित में जारी। पॉलिथीन सड़क के किनारे यहाँ वहाँ न फेंकें और अपने परिवेश को रखें स्वच्छ। যেখানে সেখানে নোংরা না ফেলে অতি অবশ্যই ডাস্টবিনের ব্যবহার করুন। धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है। सिगरेट, गुटखा जैसे जानलेवा पदार्थ का सेवन ना करें। संकल्प ले, ना धूम्रपान करेंगे और ना ही करने देंगे। মাত্র কয়েকটি পদক্ষেপ আপনার শরীরের জন্য, যার ফলে আপনি থাকতে পারেন চিরসুখী ও স্বাস্থ্যবান। তাহলে সবাই আসুন, মিলে জাগরিত হই এবং প্রচুর পরিমাণে গাছ লাগাই। গ্রিন আসানসোল, ক্লিন আসানসোল। নিউজ, সত্যের পাশে, সময়ের সাথে। ফিরে এলাম বিরতির পর। বৃহস্পতিবার AIMIM এর পক্ষ থেকে এক সাংবাদিক বৈঠক করা হয়। এদিন এই সাংবাদিক বৈঠকের মাধ্যমে জানানো হয়, জামুরিয়া একটি বেসরকারি কারখানায় এক মহিলার বেআইনি ভাবে জমি দখল করে রেখেছে। এই বিষয়ে আরো কি বলেছেন AIMIM এর প্রতিনিধি, আমরা শুনে নেব। इलीगल तरीका से इनके ज़मीन को इलीगल तरीका से उसमें अपना कंस्ट्रक्शन कर रही है, इलीगल तरीका से उसको बना रही है। और ये ऐसा क्यों कर रही है, क्या इसके पीछे क्या मकसद है करने का? इसके पीछे क्या कंपनी फैक्ट्रीज यही चाहती है? एक तो फैक्ट्री CSR फंड का कोई यूज़ नहीं करती, जो लोकल डेवलपमेंट का यूज़ होता है वो नहीं करती। उसके बाद लोकल लोगों को वहाँ से कोई हेल्प नहीं है। उसके बावजूद ये किनके सपोर्ट पे ये सुपर स्मेल्टर्स फैक्ट्री और ऐसे फैक्ट्रीज अपना ऐसा काम करती है, इलीगल काम। इनका 35 बीघा ज़मीन जो इलीगल तरीके से इन्होंने सुपर स्मेल्टर्स फैक्ट्री ने ऑक्यूपाइड कर लिया है, उसका जवाब कौन देगा? इसका मतलब यहाँ से सीधा सीधा इंडिकेशन जाता है, इसका डायरेक्ट लिंकअप वहाँ के लोकल MLA से है, वहाँ के लोकल लीडर्स से है। उसके बाद इसका कहीं ना कहीं लिंकअप इनका गवर्नमेंट ऑफिशियल से भी है, तभी ये काम हुआ। 2002 में इनका ज़मीन दिखाया गया था कि BLRO सर्टिफाइड इनका ज़मीन है। आज 2021 में इनका ज़मीन दिखाया जाता है वो खास ज़मीन है और LTDM है। ऐसा क्यों? हम लोगों ने RTI भी करके रखा है कि RTI हमें मिलना चाहिए कि इनका ज़मीन इलीगल तरीके से कैसे हुआ, इसका वजह क्या है। बाकी आपको खुद लक्ष्मी देवी जी खुद बताएंगे कि उनके साथ क्या हुआ, कितने सालों से वो परेशान है। इसीलिए आज ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन इनके साथ खड़ी है और ये कोशिश कर रही है कि इनको इनका हक दिलाया जाए, ताकि आने वाले दिनों में हम सब मिलकर पश्चिम बर्दवान डिस्ट्रिक्ट में एक मजलिस को स्ट्रॉन्ग संगठन बना सकें और अच्छा से अच्छा काम कर सकें, और जितने लोग जुड़ रहे हैं और ज़्यादा तादाद में जुड़े। इसके बाद आपको मदरपुर मोजा हम लोग का पड़ता है, और हम लोग को 20 बीघा ज़मीन मेरा पर्सनल है, पति के नाम पर मेरा 10 बीघा ज़मीन है। सुपर ज़बरदस्ती है, घेर करके मैंने उसमें बिल्डिंग भी तैयार रेडी कर दिया, जगह बाउंड्री भी मेरा ज़मीन में बाउंड्री भी कर लिया। वो लोग ज़बरदस्ती है गवर्नमेंट से। तो पुलिस को जानकारी दी है इसको लेकर? पुलिस जानकारी दी है, सब जगह मैंने कोनो जगह मैंने कोनो ऑफिसर के हम बाकी भी छोड़ जानकारी दे रहा। ADD के भी दिए, चिट्ठी किए, हम लोग के जमरिया थाना किए। तो क्या रिप्लाई मिला? कुछ रिप्लाई नहीं मिला, कुछ रिप्लाई नहीं है। बोला कि आपको ज़मीन नहीं है। तो आज हमको 2 दिन पहले हमको दिखा रहा जमरिया थाना लगा के कि जो हमको देखो ये वाला कंपनी के नाम पर ज़मीन है, उसको ADD यहाँ पर कर दिया। हम 60-70 साल से मैं उस ज़मीन पर हम लोग चाष कर रहे हैं, खा रहे हैं, पी रहे हैं। तो खजाना दे रहे थे सरकार को? खजाना हम लोग के तो मैंने अनुमति दखल दिया है बेलोरा से कि उस ज़मीन पर आप लोग करिए, खाइए, आप लोग से कोई छीनने वाला नहीं है। अनुमति दखल मतलब है मैंने खजाना उसमें नहीं पड़ता है, लोग अनुमति दखल दिया, हम लोग करने खाना दिए। तो आप लोग किससे खरीदे थे?
वो ईसीएल के कंपनी की जमीन था। उस समय कंपनी चलाता था जमीन, ईसीएल नहीं चलाता था। उस अमल से कंपनी जिस समय से छोड़ के गई है उस समय छोड़ के जाने वाला बात नहीं, आपको कोई लिखित दिया गया था या लिखित बिलोरा दिया है इनके पास हम लोग कुछ दिन वहाँ पर करने खाने लगे, 4 बार बहुत दिन खाए, तो कोई तो सरकार हमको देगा कि इतना दिन से हम बैठे हैं जमीन पर। अब की बैठने वाला बात, यहाँ तो बैठने की जगह में फुटपाथ में सभी लोग सरकारी जगह में बैठे हुए हैं। नहीं, उन लोग उस जमीन पर वो बैठने वाला बात नहीं, आपको किसी तरह कोई लिखित या कोई आपको डॉक्यूमेंट क्या दिया था? लिखित बिलोरा से मिला है। ईसीएल से क्या दिया आपको? ईसीएल से क्या देगा? ईसीएल तो वो लोग उस समय कंपनी किसी के लिख के नहीं जाता था। उस समय जब कंपनी आपने कब्जा कर रखा था ये तो? कब्जा करके तो आपके अभी आपने कब्जा रखा था, अब किसी और ने आपका जमीन को कब्जा कर लिया है? हाँ, तो हमको मैंने सब जगह ये करने के बाद हमको बिलोरा दिया, उस जगह में सरकार दिया पोजीशन सर्टिफिकेट कि आप लोग की जमीन रहा, आप लोग अंडर में जमीन आप लोग के, आप लोग करिए खाइए आज अच्छे से रहिए। आपको पट्टा दिया गया उसका? हाँ, पट्टा दिया गया अनुमति सरकार। अच्छा। उसको बावजूद मैंने बिलोरो थी कंपनी मेरा जमीन जोर जबरदस्ती से डोजरिंग करके ऐसे करके सब कुछ करके उन्हें बाउंड्री जमीन कर लिया। मेरा पति के नाम पर बिल्डिंग बना चुका है जमीन, अब मेरा जमीन पर बाउंड्री चारों तरफ बाउंड्री एरिया हो गया है बाउंड्री, ये काम अंदर में चल रहा है। ये कितने दिनों से चल रहा है? ये मेरा वाला जमीन है, मेरा पति वाला जमीन है। या 2 साल हो गया बिल्डिंग हुआ, चारों तरफ दौड़ 2 साल से आपने क्या किया? 2 साल से सब जगह पुलिस प्रशासन सब जगह गई है, कोई नहीं सुना। मेरा कोई सुनने नहीं करता, क्या करेगा? हम विधवा औरत हम क्या करेंगे? अकेले औरत हम कहीं हम कुछ नहीं करते हैं। सब बोलता है तुम्हारा नहीं है, उसका है, कंपनी के है, ऐसे है, कहने से ही होगा, ये कहना हम चुपचाप घर से बैठ गए। फिर अब देखें मेरा भी जमीन है, लास्ट वही सहारा है, उसी में हम करते खाते तो वही लास्ट में बुढ़ापा का सहारा था। चलो इससे तो मेरा गुजारा चल जाएगा। वो जमीन भी लास्ट में छीन रहा था, क्या करें? हमको कोई उपाय नहीं, उसके लिए मेरा जान भी चल जाएगा, नहीं तो हम बाहर निकले कि नहीं। हमको अब इतना ज़िंदगी कैसे गुजारना, वही जमीन के ऊपर गुजारना था। आज सुपर जबरदस्ती लेकर के फिर चारों तरफ बंदी करके घेर लिया। अब हम जाए तो कहाँ जाए? নিউজ সত্যের পাশে সময়ের সাথে। আজকের ইন্ডাস নিউজ এই পর্যন্তই, আবার দেখা হবে ঠিক একই সময়ে একই চ্যানেলে। নমস্কার।